अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलें। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। हमरा तो ये सखी बहना परस हनी दिन भइल सोना रात कटो कचहनी। हमरा तो ये सखी बहना परस हनी दिन भइल सोना रात कटो कचहनी। बहन बाके महावीर टाटी फाड़ेला सखी भाता दबावे बाहर की होदवे मजा महादेला सखी भाता दबावे बाहर की होदवे मजा महादेला सखी। डीजे अमित की होदवे जो बसे गोइल सोनिया बहारा ना हम ना ले बेला हरे के हम हो तो सो चले ले बानी योर से कम चलावे हरे के योर से कम चलावे हरे के। जो बसे गोइल सोनिया बहारा ना हम ना ले बेला हरे के हम हो तो सो चले ले बानी योर से कम चलावे हरे के। सेहदिया पटो के ये झंडा गहरेला सखी भाता दबावे बाहर की होदवे मजा महादेला सखी भाता दबावे बाहर की होदवे मजा महादेला सखी। डीजे अमित तिवारी रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। मिहिल होता मजा हमारा सखी सोहिया के याद हमारा हवेला चंदन का डांती सोहते मसमरा तेहरा के पहरा पढ़ा देला तेहरा के पहरा पढ़ा देला। मिहिल होता मजा हमारा सखी सोहिया के याद हमारा हवेला ओहनील आनंद सोहते हम समरत तेहरा के पहरा पढ़ा देला। गोहदे गोदे गोहली मिट कहा देला सखी भाता दबावे